12गू च्याप्टरया शीर्षक दु डायरी। ज्वर क्वलाय्वं जि सार्वजनिक पुस्तकालयय् वनाः दराज दराज पतिकं स्वःजुयाः जिं म्हगसया बारे च्वयातःगु सफू माः जुयागु खः। आखिरय् जिं छगू सफू लुइकाः थ्व सफू ला दर्शनशास्त्रया सफूया दुएँ ल्वाकछ्यानातःगु जुयाच्वन। थ्व सफूया नां खः म्हगसया बारे विश्लेषणया सफू। जिं व सफू हयाः क्लास मदुगु इलय् स्टाफ रुमय् च्वनाः इलं लाःबलय् छप्वः छप्वः यानाः सफू ब्वना। जिं यौन प्रतीकतय्गु ब्वनं ब्वना, मिजंतय् नपुंसकता, मिसातय् उदासीनपना सकतां ब्वना। तर म्हगसया बारे व्याख्या याये फइगु उज्याःगु छुं हे खँ त्वः मदु। सफू ब्वनाच्वनाबलय् लाक पिउनं जिगु नामय् वयाच्वंगु पौ छपु बिहल। पौ प्वलाः प्रिन्सिपलं जिगु ज्याय् असन्तोष प्वंकातःगु पौ जुयाच्वन। थौंकन्हय् क्लासय् ब्वंकाच्वनीगु इलय् नं ताउत छुं न्वमवासे च्वनाच्वनीगु, गुबलें क्लासं गनवं गनवं जुइगु, अले गुबलें ला न्ह्यथु सुचं मबिसें नं मवयेगु यानाच्वनादिल। थ्व स्पष्ट खः कि गुगु बांमलाःगु रिपोर्ट जिगु गोप्य फाइलय् नं दुथ्याये धुंकल। अथे ला प्रिन्सिपलजुं खःगु हे खँ धयादीगु खः, जि थःगु ज्याय् यक्कचित्त जुइ मफु वा नुगःयात प्वःची मफु। प्रयोगशालाय् दुर्घटना जुइ न्ह्यः फोर्ड फाउन्डेसनया छात्रवृत्ति जितः प्राप्त जुइ धुंकूगु खः, नत्रसा जि अमेरिकाय् ब्वं वने धुंकल जुइ। जिं प्लास्टिक सम्बन्धी रसायनशास्त्रया अध्ययन यायेगु इच्छा यानागु खः। थथे जूगु खःसा कलेजय् थ्व पंजः मदइगु जुइ, अले छगू उद्योगया रसायनविद् जुयाः यक्व तलब नयाच्वनीगु जुइ। थ्व खँ जिगु दुर्घटना जूबलय् स्यू खः। अले जिं उघ्रिमय् पौ च्वयाः जि वये मफइगु खँ सुचं बियाछ्वया। छु, आः नं जिं छात्रवृत्ति ल्हातय् लाके फइतिनि ला? अवश्य फइ मखुत। आः जिगु गोप्य रिपोर्ट बांलाः मजुइ धुंकल। थथे धइगु अर्थ जिं जिगु ज्या बांलाक यानाच्वंगु मदु। गबलें गबलें जिं प्लास्टिक सर्जरी यायेगु ला धकाः नं बिचाः यायेगु। तर उलि निं यानाः धाःसा मखु, छाय्धाःसा थुकिया निंतिं यक्व दां माः। यदि जि अमेरिकाय् वंगु खःसा ला अले गाक्क ध्यबा दुगु जूसा जिं प्लास्टिक सर्जरी याये नं फुगु खः। जिगु थ्व ख्वाः अनया विशेषज्ञपिन्सं भिंका बी धुंकल जुइ। ख्वाःया सौन्दर्य नं अनया डाक्टरतय् निंतिं तःधंगु बनिज्या जुइ धुंकल। थुमिगु ग्वाहालिं दुरुमदुपिं मिस्तय्सं दुरुपाः दय्केगु, थथे नं धाः मिस्तय् दुरुपाः दय्केगु निंतिं डाक्टरतय्सं बिलियार्ड बल स्वथना बीगु खः। जिं थज्याःगु अनेक खँ बिचाः यायेत नं तिमिलय् ल्हातं ज्वनेत सुइम्ह मचां थें। तर जिं ख्वाःया शल्य चिकित्साया निंतिं माछि दां गबलें नं मुंके मफु। जिगु मि पुनाच्वंगु ख्वाः दय्केगु निंतिं पुलेत माःगु ध्यबा जिं गुब्लिसं कमय् याये मफु। आः थुज्याःगु बांमलाःगु रिपोर्ट ल्हातय् लाये धुंकाः नं जिं मेकथं बिचाः यानाच्वना। यदि छात्रवृत्ति जक चूलाःसा जि अमेरिकाय् वने धुंकल जुइ। अन वनाः गुगुं नं कथं दां कमय् याये धुंकल जुइ। अले प्लास्टिक सर्जरीपाखें जिगु छगू न्हूगु हे ख्वाः जुइ धुंकल जुइ। आः छुं हे सम्भावना मन्त, जिगु सम्पूर्ण रिकर्ड हे बांमलात। जिगु निंतिं दुर्भाग्य खः थ्व। छु, जिं प्रिन्सिपल नाप ल्हानाः खँ ल्हाये माली ला? मखु, वय्कलं ला जितः जिगु धापू च्वयाः लिसः ब्यु धकाः धयादी। जिं बिचाः याना, माःगु सल्लाहया निंतिं छझाः छाय् चन्द्रशेखरयात नापलाः मवनीगु? खःगु खँ ल्हायेत छाय् मछालाच्वनीगु? रिपोर्टय् गुलि नं धयातल, सकतां खःगु हे खँ खः। जिं क्लासय् ब्वंकेगु नं तसकं बांमलाक यानाच्वनागु दु। जिगु नुगः सुतुमतु सुयाच्वन। म्हगसय् ग्यानापुक जक म्हनीगु यानाच्वन। आः ला बहनी जुइ धकाः तक नं ग्याये धुन। जिं गनं ब्वनागु खः कि प्रजातन्त्र धइगु चान्हय् जक दइ हं, थःगु शान शौकत व गौरवया राज क्वचाय्काः लुकुं बीत। अले आकाशगंगाया नगरं छगलं मेगुयात घ्वात्तु घ्वानाच्वन, मानौं सहर बजारया छगू हुल खः। हेलां जाःपिं, क्वह्यंकातःपिं अले ग्याःपिं न्हिनय् तुयुजलय् पिहां वइ मखु। केवल चायाः खिमलाय् जक इपिं ह्वतं हितं पिहां वइ। नुगलं दिपाः कयाच्वंगु सबू चान्हय् खः ग्यानापुपिं लाखायात प्याखं ल्हू वइगु। चायाः कुंकुलामय् सुलाच्वनीपिं खः क्वह्यंगु बिचाःत, अतृप्त अले दुःखया नपुंसकता। ज्या सिधय्काः छेँय् लिहां वयाच्वनाबलय् जिं म्हगसया बारे नुगलय् खँ वाय्का। छाय् जुइ जिं उगु स्वानय् गः जूगु? म्युजियमया लिक्सं थ्यंबलय् सुनानं लापा थानाः जितः सःतू थें ताल। लिफः स्वयां चन्द्रशेखर खन। छाय् छ थुकथं दार्शनिक पहः वय्काः जुयाच्वनागु, मानौं छं छुं खँय् हे च्यूताः मदु? छुं हे लिसः मबिसें जि न्हिला। चन्द्रशेखरं जितः क्वाः क्वाः ल्हात। छु सफू थ्व? वं न्यन। म्हगस सम्बन्धी सफू। छु छं आः बोक्सीया बारे अध्ययन यायेगु त्वःते धुन ला? छु हानं म्हगसया बारे खोज यायेत्यनागु खः ला? थौंकन्हय् तसकं ग्यानापुक म्हगसय् म्हनीगु जुयाच्वन धयां जिं कना। गथे गथे म्हनीगु थें, नु, पार्कय् च्वनाः खँ ल्हायेका। म्हगसया बारे ला जिं नं छुं छुं स्यू। धात्थें खः ला? जिपिं सुंसां मदुगु पार्कया कुंचाय् वना। जिं वइत म्हगसय् स्वान गयेगु बारे खँ कना। चन्द्रशेखरं व्याख्या यात, म्हगसय् स्वान गयेगु धइगु प्रतीकात्मक खँ खः। छु खँया प्रतीक थ्व? यौनया। धात्थें खः ला? खः, वं निश्चित सनं धाल। वं यौन सम्बन्धी प्रतीकया बारे कना यंकल। कुसा, तपुलि, च्वसा, सर्प, थ्व सकतां मिजंतय् गुप्तांगया प्रतीक खः। सर्प धइम्ह यौन क्रीडाया प्रतीक कथं यक्व न्ह्यवंनिसें यूनानी पुराणय् न्ह्यथना वयाच्वंगु दु। वं धाःकथं अपोलो व जेउस सर्पया रूप धारण यानाः व थः मिस्तय्त सम्भोग याःगु खः। अले वं जिगु म्हगसयात कयाः व्याख्या यायेगु कुतलय् तुतं न्ह्यसः छुत। जिं छुं न्ह्यसः न्यने, छं खः खः खँ धायेगु खः ला? खः। छु छंके यौन सम्बन्धी छुं कमजोरी दु ला? वं जिगु कलाः नाप हे सम्बन्धया गोप्य खँ न्यनाच्वन। वं छु आधारय् छम्ह विशेषज्ञ थें थ्व बारे खँ ल्हाये फत? वं ला ब्वनातःगु छगू निगू सफुतिइ च्वयातःगु खँत वैज्ञानिक ज्ञानया लिधंसाय् व्याख्या यायेत स्वयाच्वंगु खः। जिं थःगु अयोग्यताया खँ थ्वयात गथे कने? कमजोरी? छुकिया कमजोरी? कलाः नाप यौन सम्बन्धी बारे कमजोरी। ओहो, थ्व खँ ला? थुकी ला जितः सुनां त्याके फइ? जिं फय्कं खँ ल्हाना। चन्द्रशेखरं पलख तक छुं हे न्वंमवाः। अले थ्वयां लिपा वं क्षमा फ्वंसें धाल, स्वानय् थाहां वने धइगु छगू प्रतीक खः। छाय् छ म्हगसय् स्वानं कुतुं वइगु खः? जिं स्वयेबलय् थ्व सकतां गुगुं नैराश्यया कारणं जुइ फु। जिं दथुइ हे खँ त्वाःल्हाना। छु छं धात्थें थ्व सम्बन्धय् छुं खँ स्यू खः ला? जिं ला थ्व सम्बन्धय् गाक्कं ब्वनातयागु दु। कच्चा वैद्य। वयात जिं हिस्याना। जिं वइके बिदाबाजी कयाः वयाः छेँय् लिहां वयाच्वनाबलय् जिं थःगु म्हगसया बारे दुवाला। यदि स्वान धइगु यौन क्रीडाया प्रतीक खःसा स्वाने पौ धइगु थाहां वनाच्वंगु उत्तेजनाया चिं खः। अले दकलय् च्वय् स्वाने पौ धइगु सन्तुष्टि व सुखया चिं खः। थुकिया अर्थ यौन उत्तेजनाया च्वकाय् गुगुं सन्तुष्टि मदु। जि कुतुं वल। स्वानया जःखः दकलय् च्वय् स्वाने पौस च्वनाच्वंम्ह ल्यासे थ्वया तंसाया प्रतीक जुइ। थ्व सकतां जितः गथे जुल? जिं हानं व हे केरामा खना, जिं थ्व गुबलें ल्वःमंके मफु। छु थज्याःगु छगू घटनां हे सुयागु नुगलय् सदां सासना बीत कुगाः ला? छु जिगु संवेदनशील नुगः मनूतय् यौवनया कालबिल जुइगु सिँया बार दुगु छेँया दुने घाःपाः जूगु खः ला? छु उगु छगू अनुभवं जिगु शक्तित सदांया निंतिं चुइका यंकल ला? म्वेम्वे धायेगु ताःहाकःगु गल्ली पुलाः जि छेँय् थ्यन, रागिनी छेँय् मदु। भ्वं छकूचा च्वयातल, जि कल्याणी अम्मयाथाय् दु, छि झायेवं जितः सःतादिसँ। जिं वयात मसःता, वइ गुबलय् न्ह्याः उबलय् वयाब्यु। जितः व बाथरुमया म्हगस अझं लुमनि। जिं व म्हगसयात छम्ह विशेषज्ञया रूपय् विश्लेषण याना। यदि चन्द्रशेखरं म्हगसया विश्लेषण याये फुसा जिं नं फु। व हि नं छता प्रतीक खः। तःदँ न्ह्यवंनिसें कल्याणी अम्मं मां जुइगु म्हगस म्हंकाच्वंम्ह खः। वं थ्व आशा दँ दँ न्ह्यःनिसें यानाच्वंगु खः। आः बिचाः महिनाकथं वइ प्वाथय् दत, छगू चिट्ठां लाः थें। व छम्ह बाज्याःगु सिमा खः, गुकी न्हापां सि सयाच्वन। तर सयाच्वंगु सि हायाः मवनेमा, थ्व पाकय् मजूतले ब्वलनेमा। लः छकलं हि हिलावन। हि व प्वाथय् दइगु स्वापू दु, व हि थीमत्यः जूगु हि खः। जब जिगु विश्लेषण थ्व अवस्थाय् थ्यन, हानं आशंका बल्लानावल। धात्थें ला थुज्याःगु म्हगस ला कल्याणी अम्मयात जक म्हनेमाःगु खः। जितः ला वइ मचा बूसां मबूसां छुं मतलब मदु। जितः हे छाय् थ्व म्हनाच्वन? छाय् म्हगसय् खनीम्ह रागिनी म्ह छम्हं हिं बुलातःगु जुल? बोक्सीं प्वाथय् दुम्ह मचायात लँ स्वयाच्वंगु खः। जिगु छ्यं फन्न चाःहिल। जि म्ह छम्हं म्वःल्हुया थें जुल। चिकं बुया थें। चिकं मबुइगु दँ दँ दय्‌कल। 5 दँ न्ह्यः उत्तर भारतय् जि बाछिया निंतिं वना। अन जिं तसकं नवःगु चिकं न्याये दत। जिं गुबलें नं चिकं मत्या, उबलय्‌निसें जिं गुबलें हे चिकं मबुइगु क्वःछिना। तर आः ला जि द्यनाच्वना, छक्वः पतिकं मू पुलाच्वना, अनेक कथं बिचाः न्ह्यपुइ वयाच्वन। न्यने मजीके भ्वय् पुयाच्वंगु सः न्हाय्‌पनय् थ्वयाच्वन। न्ह्यः वय्‌केत स्वःसां जिगु न्ह्यः क्वात मजू, म्हगसय् जक म्हनीगु, अले तिरिक्क हाःगु सलं नं न्ह्यः चबुइगु। मनूतय् धापू कथं चस्पालय् चिकं तयेबलय् थथे जुइगु कम जुइ। बहनी जि बांलाक द्यनेमाली, मखुसा कलेजय् बांमलाःगु रिपोर्टयात कयाः नुगलय् खँ वाय्‌काः इजि छायेमाली। थ्व ला छकू कचिघाः खः। थ्व कचिघालय् आशंका व अनुमानया लुसिं कुति कुति यायेगु न्ह्याइपुसे च्वं। जिं साधारण चिकं तिले मखु, रागिनी तिलेगु चिकं नीलभृङ्गी तिले। जिं न्यनातयागु थ्व चिकं साफ शीतल। तसकं न्ह्याइपुक चिकं तिले जिं। अले स्याक्क न्ह्यः वय्‌के, आः ला जिं ल्वःमने नं धुंकल कि जितः बांलाक न्ह्यः मवः गुलि दत। छ्यनय् चिकं तिले धुंकाः जितः ख्वाः हुसा छकू माल। जिं जिगु सुटकेस चाय्‌का स्वया, छकू हे यचुगु ख्वाः हुसा मदु। सायद रागिनी सुटकेसय् दइ जुइ। सुटकेसय् दकलय् च्वय् सारी तयातःगु दु, छकः मिखा ब्वया। अन जिं छगू डायरी खन, रागिनी डायरी। जिं आःतक नं मस्यूनि कि रागिनी डायरी च्वयेगु याः। डायरी दकलय् न्ह्यःने लाक च्वयातल। न्हापां ला जिं बिचाः यानागु खः, थ्व संसार तसकं बांलाः, गुलि बेवकुफपूर्ण खँ। मनूत ल्हातय् तःपुगु बुरुस व हाकुगु रंग ज्वनाः पियाच्वनी। मनूत हाकुगु ध्वः कियाः त्वइसे च्वंकेत स्वयाच्वनी। थ्व हे झ्वलय् इमिगु जीवनया अन्त्य जुल धाःसा उकिया छु अर्थ जुइ? गुगुं आस्था मदुगु संसार, जि याकःचा, थ्व निंतिं सुयात दोष बी जिं? थ्वयां लिपा निगू स्वंगू पेज अथें त्वःतातःगु दु। जिं पुइका, निगू पेज दथुइ पाल्जा स्वां गंकातःगु दु। जिं चिठी स्वइबलय् व ला उखुन्हुया न्हि जुल, गुखुन्हु रागिनी जिगु छेँय् वःगु खः। वं थ्व स्वां उगु न्हिया लुमन्ति कथं तयातःगु खः। मेथाय् च्वयातल, वय्‌कलं जितः छेँय् ब्वना यंकल। संसारय् गनं गनं अज्जं भिंभिं दनिगु जुयाच्वन। जि हानं छकः आशावादी जुइ। जिगु जीवनय् अझं तुयु ज्वलं खये फुनि। मेगु झ्वः थथे दु। जि व ल्वहंया फल्चाय् जूगु घटना गुबलें ल्वःमंके मफु। थ्वयां लिपाया झ्वः। जिमि अजि मन्त, जि याकःचा जुल, याकःचा। खालिगु पेज पुइका छ्वया। थन च्वयातल, जिं अनुमान यानाकथं वय्कलं जितः नुगः चाय्काः नालाकाल। कन्हय् जिमि इहिपाः, जिं स्कर्ट व ब्लाउज फिनातःगु खंबलय् व ला थःत पी मफुत। छम्ह ल्वःपिम्ह मचा थें। तर क्लास लेक्चरयापाखें हिसि मदय्क पन कवाफय् हद्दि थें। मेथाय् थुकथं च्वयातल, यदि सुनानं जितः जःखः देगः दय्का ब्यूसा उकिया द्यः जि जुइ, तर जितः देगः म्वाः, जितः ला भक्तिपूर्वक पुजा जक यः। थ्वयां लिपा थथे च्वयातल, छु केप क्यारोलिनया घटना हानं हानं जुइ ला? हानं च्वयातल, जुर्चा मन्त, छु व जि खनाः ग्यानाः सीगु खः ला? थ्वया लिपा वय्कलं जिप्रति शंका दु, वय्कलं पालिजा स्वांपाखे म्ये हालाःगु सः ताल हं। जिं मताः, जुइ फु तसकं ज्वर वयाच्वंगु कारणं यानाः वयात अथे भ्रान्ति जुल। जिं डायरी बन्द यानाबिया, सारी दथुइ गथे खः अथे हे तयाबिया। हानं छकः ख्वाः वसः माला, उबलय् छगः तिसा बट्टा ल्हातय् लात। बट्टाय् चुरा खुपु व सिखः निपु दु। सलंसः दँ पुलांगु तिसा खः थ्व। जिं नुगलय् खँ ब्वाय्का। रागिनी जितः खँ सुचुका वयाच्वंगु दु। वं छुं हे कारण मदय्क खँ सुचुके माःगु छु? अनाथनं वय्कःया मेगु नं तिसा दु ला धकाः न्यंबलय् वं छुं हे लिसः मब्यूसे सुम्क च्या कयाः हये ला धकाः दनावन। जिं धयागु नं खः, वया न्हाय्पनय् तिसा तयातःगु म्युजियमय् तये बहःजू। अले जिं पुलां पुलांगु तिसातय् बारे अध्ययन यानातयागु दु धयागु खँ नं कनागु खः। रागिनी तप्यंक व्यवहार याःगु खःसा वयात छु स्यनीगु जुइ? वं थ्व सकतां तिसा पिकयाः जितः क्यने फु, तर वं अथे मयाः। वं थ्व सकतां सुचुकातल, वं दुगु सकतां हे थः दुने तुं तयातल। थ्व तप्यंक झंगः लायेगु ज्या खत। वं ला थथे धकाः न्ह्याबलें नं तर्क याये फु कि पालिजा स्वांमि थासं ताये दुगु मिया सः भ्रान्ति जक खः। तर थ्व तिसात ला काल्पनिक मखु, यथार्थ खः। वं नं झ्याःया दराइलय् दुना दनाच्वंबलय् उगु म्ये ताः। वं नं व अलौकिक तुयु जः खं। बरु वं जितः पतिं न्याःगु खँ ल्हानाः लखय् मिखा कंकेत तकं स्वल। छु वं सुरुंनिसें मखुगु खँ ल्हाना वयाच्वंगु खः ला? जिं स्वये खः, वया अजि दु धइगु नं फय्गं खः। अमि चिकिचाखाःगु छेँ दु धइगु खँ नं मखु। अले जिगु नुगःया सौन्दर्यं वयात आकर्षित यानाच्वन धइगु खँ नं मेगु सफेद झुठ खः। व सु खः? छु व मनू ला खः ला? वाहियात, जि ला छम्ह वैज्ञानिक, जिं थुकथं बिचाः याये ल्वः मजू। जिं गुलि गुलि थःगु बिचाःयात प्वःचित स्वया, उलि उलि हे लगाम स्वबिनावंम्ह सल थें बेतोरं ब्वाँय् जुल। विज्ञान, विज्ञान छु खः? छम्ह मचा गुम्हेसिया ख्वाः थ्व संसारय् लाक्क 300 दँ न्ह्यः तिनि खने दत। विज्ञान व प्रविधि धइगु ला नकतिनिया मस्त खः। थुपिं उलि चमत्कारपूर्ण मखु, गुकी न्ह्यागुं नं खँया लिसः दइ। झीसं झीगु जीवनया दबुलिइ उकथं जक पलाः छि गुलि दबूया मतं तुयु जः बी। तर धकिं दुने मत बुलुसे च्वं, गुलिखय् थाय् ला खिउँसे च्वं। थथे हे विज्ञानया नं खँ खः। जिं जुलियन हक्सले व मेमेपिन्सं च्वयातःगु आपालं सफू ब्वनागु दु। उकी मध्ये छगू मृत आत्माया आह्वान सम्बन्धी खः। टेबलय् फसय् ब्वयाबी, मेचत उखें थुखें ब्वयावनी। संगीत गुकिया गुगुं स्रोत मदु, अथेसां ताये दु। गुगुं माध्यमं मृत आत्मायात सःतल। आत्मानन्द गुकिं न्हाय्पंया माध्यमय् ज्या यात। उगु सफुलिइ आपालं किपात नं दु, गुकी मध्ये आत्मानन्द न्हाय्पनं पितिनाः छपाः ख्वाःपाःया रूप धारण कयाच्वंगु दु। मेगु छपाः भूतया किपा खः, निखें खनेदुगु किपा खः थ्व। छपाः बुलुगु ख्वाः व किपा। अप्वः धइथें वैज्ञानिकत नास्तिक मजू। यदि संसारय् द्यः धइम्ह दु धइगु जूसा थन मेपिं छाय् मदइ? भूतप्रेत धइपिं नं आपालं धर्मया छगू अभिन्न अंग खः, गथे द्यः खः। इसाई धर्मय् लुसिफेर व वया गणत दु। हिन्दू धर्मय् बोक्सी व किचकन्यात, अले मेमेपिं भूतप्रेतत दु। यदि किचकन्या व मेमेपिं भूतप्रेत धइपिं अन्धविश्वास खःसा द्यः धइपिं दकलय् मध्ये तःधंगु अन्धविश्वास खः। रागिनी सु खः? छु व यइपुसे च्वंगु विषालु फल खः ला? वया डायरी हानं छकः पिकया। वं डायरी छाय् च्वयेगु यानातःगु जुइ? वं च्वयातःगु खः कि जिं वयात वं अनुमान याना थें च्वंक नुगलय् नालाकाल। छु थुकिया मतलब वं गुकथं ग्वसाः ग्वयातःगु खः व पूवंगु खः ला? चन्द्रशेखरं न्यंगु छकः हानं जिगु नुगलय् ब्वलना वल। व सु खः? व गनं वःम्ह खः? छु वया सुं थःथितिपिं नं दु ला? छं वया बारे छुं नं मस्यू, चन्द्रशेखरं धाःगु खँ जिगु नुगलय् वयाः हानं छकः लिज्यां वल, गुगु जिगु मनस्थितिया निंतिं छगू झापड खः। जिं थुलि खँ ला स्वीकार याना कि जि व नाप च्वनागु तःन्हु दतं नं, अथेसां जिं वया बारे आपालं खँ मस्यू। वय्कःया जिप्रति छुं आशंका दु। वं डायरी छगू पेजय् न्ह्यःने थथे च्वयातःगु खः। व झ्वः वं हानं ब्वना स्वल। जुइफु आः व यक्व होशियार जुल। जिं ला केवल थःगु रूप जक तंका, तर अज्जं बुद्धि ला दनि। वं वया अजि मन्त धकाः च्वयातःगु दु। वं थ्व खँ छाय् च्वयातल? अवश्य नं थ्व खँ जितः मिखा पिकेत च्वयातःगु खः। वं बिचाः यानातःगु दु जुइ कि छन्हु मखु छन्हु जिं वया डायरी खंकाः ब्वनी तिनि धकाः। अले व खँ ब्वनाः जिं बिचाः याये, बिचरा मिसा, वया अजि मन्त खनी। व चान्हय् ताये दुगु म्ये भ्रान्ति जक खः। यदि जिं थ्व सकतां खँ अःपुक नाला काल धाःसा अले वं जिगु पूर्ण विश्वास त्याके फइ। गुज्याःगु ग्वसाः थ्व मिसाया। जिं हानं डायरी बाकसय् तुं दुने तयाबिया, ख्वाः वसा नं मकया। यदि जिं ख्वाः वसा काःगु दुसा रागं अःपुक हे सीके कि जिं वया बाकस खना स्वल, अले जिं वया डायरी नं ब्वने जुइ धकाः सीकी। जिं वया डायरी च्वइगु सकतां खँ सीकेगु बिचाः याना। थ्व डायरी छगू उज्याःगु ताःचा खः, गुकिं खनाः जिं जिमि कलाःया बारे खँ सीके फइ। जिं पुलांगु हे पिनेसं खायातइगु ख्वाः वसा कयाः बाथरुमय् वना। म्वःल्हुइ धुंकाः म्ह याउँसे च्वन। रागिनीया विशेष चिकं तसकं नीगु जुयाच्वन। थुकिं जिगु छ्यं स्याःगु क्वलाका बिल, अले मिखा याउँकल। रागिनी अझं छेँय् मवःनि। चिकनं यानाः जितः स्याक्क न्ह्यः वय्के बिल। जिं छुं हे मनयासें लासाय् ग्वतुला। द्यना थें च्वंगु मखु, छाय्धाःसा रागिनी नाप द्यनाः न्ह्यः वय्केगु सम्भावना हे मदु। जिं तना छपु आखः ब्वनेगु क्वथाय् बँय्सं तुं चकंका। तर नील भिरिंगया चिकंया शीतलतां नं जिगु ग्यानापुगु म्हगस धाःसा बिस्के मफु। उखुन्हु चान्हय् म्हगसय् नं कल्याणी अम्मायात हानं बाथरुमय् खनाः न्यंकपनं हि चिचाधनाच्वन। अले वया हि बँय् फ्यतुनाच्वंम्ह रागिनीया म्हुतुसिं तिकतिक ननाच्वन।